भौजी हे भौजी भौजी है। अरे बोलो ने भौजी है जल्दी चलो सरस्वती जी के मेला। देवर हो न जाइब सरस्वती जी के मेला। आप सुन रहे हैं रोशन सक्सेना को। चला चला भौजी चला देखल जाई खेला। अरे कौन सी के खेला हो? चला चला भौजी चला देखल जाई खेला। भौजी है अरे बोलो ने भौजी है चला सरस्वती जी के मेला। भौजी है जल्दी चला सरस्वती जी के मेला। लागल होई भीड़ खूबे होई तो ठेला मठेला। अरे नहीं छे भीड़ है भौजी। लागल होई भीड़ खूबे होई तो ठेला मठेला। देवर हो अरे बोला न है देवर हो न जाइब सरस्वती जी के मेला। देवर हो न जाइब सरस्वती जी के मेला। भौजी है जल्दी चला सरस्वती जी के मेला। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार। भौजी है जल्दी चला सरस्वती जी के मेला। देवर हो न जाइब सरस्वती जी के मेला। आज काहे हमरा के कहरै छ तंग हो। जाइब नाही देबरू हम तोहरा के संग हो। किया है भौजी सुना पता नहीं छ तोरा काल गेल रिहैया गरा। तोरा पहनावे खातिर लेके अइलौ घघरा। टेंशन तू दै छ काहे जाए के बेला। देवर हो अरे बोलो न है देवर हो न जाइब सरस्वती जी के मेला। देवर हो न जाइब सरस्वती जी के मेला। भौजी है किया जय भुने सरस्वती जी के मेला। भौजी है जल्दी चला सरस्वती जी के मेला। देवर हो न जाइब सरस्वती जी के मेला। आप सुन रहे हैं रोशन सक्सेना को। हमरा मनावे खातिर घगरा ये पूछला। जाए से पहले अपना भैया से पूछला। अरे ये बात रहा तो पहले न बोलियो। जाई छियो भौजी लैला भैया से ऑर्डर। जल्दी तैयार हो चला गाय के पाउडर। कपड़ा लाता सैत के तू बेगवा में लेला। देवर हो अरे और कोनो दिक्कत छे की? देवर हो चल सरस्वती जी के मेला। देवर हो चल सरस्वती जी के मेला। भौजी है जल्दी चला सरस्वती जी के मेला। देवर हो चल सरस्वती जी के मेला। भौजी है जल्दी चला सरस्वती जी के मेला। देवर हो चल सरस्वती जी के मेला। अंगिका रिकॉर्डिंग स्टूडियो रुपौली पूर्णिया बिहार।